नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे न्यूयॉर्क खां ख़बर ॾींदा हलूं त अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ईरान ते वधीक पाबंदियुनि जो ऐलान करे छॾियो। मीडिया सां ॻाल्हाईंदे हिन चयो त ईरान जे मरकज़ी बैंक ते पाबंदियूं लागू करे छॾियूं। हिन चयो त कंहिं बि मुल्क ते लागू कयल सख़्तियूं पाबंदियूं। हिन चयो त जेकॾहिं मां चाहियां त बीठे बीठे ईरान खे 15 हंधनि तां निशानो बणाए सघां थो। साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे ट्रंप चयो त मां अव्हां जे साम्हूं ईअं करे सघां थो, पर इन सां सभु ख़तमु थी वेंदो। पोइ अव्हां वटि रिपोर्ट करण जे लाइ हिकु स्टोरी अची वेंदी। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ईरान ते हमिलो न करण जो इशारो ॾींदे हिन चयो त मज़बूत माण्हू जी सुञाणप हाणे इहा ई हूंदी। जेकॾहिं ॻाल्हि अव्हां खे मज़बूत साबित कंदी आहे, अव्हां सिर्फ़ु हाणे सब्र जो मुज़ाहिरो करियो। हिन चयो त ईरान जे ख़िलाफ़ ॿियो रस्तो वठणु निहायती ई आसान आहे। इन ॻाल्हि हिन खे सुठे तरीक़े सां ख़बर आहे। जेकॾहिं हिन ॿीहर शरारत कई त हू पंहिंजो वक़्तु ख़तमु सम्झंदा। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।